लिखे हंव, तो इस साल ना बाबूजी, फर्स्ट डिवीजन में पास हो गेंव बाबूजी। फर्स्ट डिवीजन में पास हो गे? हाँ। हमर बेटा पास, पास हो गे। हमर बेटा पास। मर जबे रे दोबला। अरे उही समय करा बेरा में भाई, राम बोलो रामा रामा बोल भैया। अरे ते कहाँ जाबे चिरई टोपी वाले? कहाँ जाबे चिरई टोपी वाले? मर जबे रे दोबला। सेरी के सेरा शेर बरत नीन शेर। हाँ, एकर बर छेरछेरा पुन्नी निभा गे हे। दे दे आधा आधा सूपा। दोबला नहीं तो। अब चघे मुश्किल हे उतर। बाबूजी। हाँ बेटा। अभी तोला बता दे हंव बाबूजी। हाँ। मोर पढ़ई के बात ला। हाँ बेटा। बाबूजी, तैं तो बहुत खुश हो गेस बाबूजी। अरे खुश के बात हे बेटा। मगर बाबूजी। हाँ। अभी तो और खुशी के बात हे, खुशी के बात। अरे का खुशी के बात हे बेटा, बता रे। बाबूजी। हाँ। खुशी के बात हे बाबूजी। हाँ। आज मोर पढ़ई के साथ साथ बाबूजी। हाँ बेटा। मोर पढ़ई के साथ साथ नौकरी के भी आर्डर आ गे बाबूजी। भैया, मोर बेटा के नौकरी के आर्डर आ गे। डोकरी, तोला नौकरी वाले के दाई कही। बेटा रे, तोला नौकरी वाले के भाई कही। मोला नौकरी वाले के ददा कही ना बेटा रे। इहाँ करत। एती आवे। बैठ, बैठ नीचे। बोल बेटा। ये हे तोर ददा का? तोला रे, फेर तोर दाई कते डहर। तोला नौकरी वाले के ददा कही। कही बेटा। नौकरी वाले के दाई कही। कही रे। मोला नौकरी वाले के भाई कही। कही बेटा, कही रे। कही कि नहीं कहा? कते ल कही नहीं कहे। अरे जोजवा एला खास नौकरी वाले कही। इही पाय के मैं नहीं पढ़े हंव। वाह। असल म ददा के लइका रबे, नौकरी में चल देबे त नौकरी वाले कही त का मतलब पड़े? हाँ, तहने कर नाक अगर गसल कटा जाही। चूना लगा ले फट से। वाह। बाबूजी। हाँ बेटा। अभी मैं तोला बतावत रहेंव बाबूजी। हाँ। कि मोर नौकरी के आर्डर हे कहिके। हाँ बेटा। नौकरी के आर्डर तो जरूर हे बाबूजी। हाँ। मगर बाबूजी, नौकरी अइसे फोकट में नहीं लगे। नहीं लगे बेटा। बाबूजी। मेहनत करना पड़थे। मेहनत करना पड़थे, पढ़ाई लिखाई करना पड़थे। पढ़ाई लिखाई करना पड़थे। बाबूजी। हाँ बेटा। नौकरी लगे बर पैसा के भी जरूरत पड़थे। पैसा के भी जरूरत पड़थे बेटा। तो बाबूजी। हाँ। आज मोर नौकरी लगे बर मोला 20,000 के जरूरत हे, तैं 20,000 ला दे बाबूजी। डोकरा के बैटरी डाउन हो गे। मोर बैटरी डाउन नहीं होय, मोर बैटरी तो 100 से पार हो गे। 20,000। हाँ बाबूजी। दे दे। दे दे। बेटा। हाँ बाबूजी। नहीं कराना हे हमला नौकरी, नहीं करना हे हमला नौकरी। बाबूजी। हाँ। तैं कइसे बात करथस? हम बने बात करथन। दुनिया दुनिया के आदमी आज नौकरी बर तरसत हे। तरसन दे। अउ तैं बोलथस कि नौकरी नहीं करना। नौकरी नहीं करना हे। नौकरी करना हे। नौकरी नहीं करना हे। नौकरी करना हे बाबूजी। नहीं करना हे। नौकरी, नौकरी, नौकरी। कइसे समझाओं यार? भैया। हाँ। का मतलब? हाँ। सियान आदमी। हाँ। तड़प तड़प के बोलत हे, नौकरी नहीं करना हे। नौकरी नहीं करना हे। नौकरी नहीं करना हे। नौकरी नहीं करना हे। वइसे भी हम बुढ़त काल में नौकरी करवा का करबो? नौकरी करना हे त हम दोनों भाई कर सकथन। बुढ़त काल में नौकरी में भेज देबे, करत हे सीट सीट, कते दिन मर जाही पीट ले, हम कर देबो सीट ले। मारहूं त मरी जबे। मैं नौकरी करहूं कहत हंव, मैं नौकरी में लगहूं कहत हंव। एकर पेंशन भी नहीं मिल सके। काकर पेंशन नहीं मिलही? पेंशन नहीं मिलही त मोर टेंशन बढ़ जाही। बेटा। हाँ बाबूजी। नहीं करना हे हमला नौकरी, नहीं हे हमर पास 20,000 पैसा। बाबूजी। हाँ। तैं कइसे बात करथस? हम बने बात करथन बेटा। बाबूजी, तैं बात ला समझ नहीं पात हस। आज नौकरी में मैं लग जाहूं बाबूजी, हमर घर सुधर जाही, हमर जिंदगी सुधर जाही, हमर परिवार में खुशहाली छा जाही बाबूजी। बेटा, आधा एकड़ खेत ला मैं बेच के तोला नौकरी में लगाहूं, अउ तोर भाई के मुंह में का पेरा ला गोंजहूं? बाबूजी। ओसन नहीं बात हे बाबूजी, ते समझत नहीं बात ला। अरे नौकरी नहीं करना हे तो नहीं करना। गा। हाँ श्याम। मत रह कर कहत ले। हाँ यार। फिकर मत कर ते मोर रहत ले। कैसे? ए गांव वाले मन आज मड़ई मेला म आने हे। हाँ। काली जुवार दो चार झन नागपुर जवइया हे कमाए बर, नागपुर शहर। नागपुर शहर। महूं जहूं नागपुर शहर कमाए बर। हाँ। 20,000 रुपया कमा के लाहूं, तोला नौकरी लगाहूं, ए मोर पक्का वादा हे। वाह श्याम, वाह भाई, तैं तो मोर बारे में बहुत अच्छा सोचे हस श्याम। 1 मिनट रुक जा, बाबूजी से बात करन दे, साथ में महूं कमाए बर चल दूं। पूछ ले। बाबूजी। काय जी? बासी खाए जी? मैं खांव ते मत खांव, तोला का करना हे जी? साग ह त नहीं हे। हाँ, साग ह नहीं हे त का लौड़ी चाबो? बाबूजी। साग ह तो नहीं हे। ए बाबूजी। हाँ। बात अइसे नहीं बाबूजी। कैसे? अब तोर पास तो 20,000 रुपये नहीं हे। नहीं हे बेटा। 20,000 तो नहीं हे बाबूजी। हाँ। मगर एक से बात हे बाबूजी। का? आज मोर गांव में मड़ई माने हे। हाँ। आज तिहार हे बाबूजी। हाँ। कल वो यार दोस्त मन नागपुर शहर कमाए जाने वाला हे। तो श्याम के कहना हे, महूं कमाए जाहूं कहिके बाबूजी। वो जहूं कथे? हाँ। भेज धर पैसा। ए बाबूजी, अरे श्याम अकेला नहीं जाए। हाँ। श्याम के साथ महूं कमाए ला जाहूं बाबूजी। ओ, तो मतलब तुम दोनों के मन बदल गे हे कमाए ला जाए के? हाँ बाबूजी। अरे कमाए बाबूजी, आज नागपुर शहर दोनों भाई कमाए जाबो, 20,000 रुपया कमा के लाबो, वही 20,000 पकड़ के मैं नौकरी करे बर जाहूं बाबूजी। अरे बेटा, यही बात ला पहले से बोले होते तो तुम तो अभी मौदा से आगे निकल जाते हो रे। हाँ बाबूजी। बेटा, हाँ। काकरो दिल ला तोड़ना अच्छी बात नहीं है। हाँ बाबूजी। इही ला तो कहे गए हे बेटा। हाँ। अरे मंदिर तोड़ा, मस्जिद तोड़ा, सब कुछ खाक बुझाता है। दिल किसी का मत तोड़ बंदे, घर को खाक बुझाता है। अरे वाह। हाँ बेटा। का बात बोलथस गा। हाँ बेटा। मंदिर तोड़ा, मस्जिद तोड़ा, सब कुछ खाक बुझाता है। नागपुर शहर जाएंगे बंदे, पीने खाने के मजा आता है। पिए खाए जाबे? देखत हस ते पिए खाए बा। बाबूजी, श्याम तो बोलत हे पिए खाए के बात ला बाबूजी, लेकिन तैं मोर ऊपर विश्वास रख, ओला पिए खाए के चक्कर नहीं जान देंव बाबूजी। बेटा, हाँ। देख, परदेस ला कलेस के नाम से जाने गए हे बेटा। हाँ बाबूजी, तोर कहना सही बात हे। बेटा, परदेस अउ एक कलेस। ये कलेस हे बेटा। हाँ। अपन रास्ता में आना हे, अपन रास्ता में जाना बेटा। हाँ बाबूजी। अगर मान ले जाए कोई तोर ऊपर दू झापड़ मार हाथ लगा दिही ना, हाँ। अरे पलट के जवाब मत देबे बेटा, ओकर मार ला सहि जबे और चुपे और ले। बिल्कुल बाबूजी। ठीक हे बेटा। लक्ष्मी। का वो? इकर तैयारी कर दे। दे दे, जोराल जोर के। एमे का का जोरेस वो? एमे का का जोरेस कथस श्याम? ते तो जानत हस बेटा, हमन गरीब आदमी हरन तेला श्याम। हमर घर एक ठन चद्दर, अउ एक ठन कथरीस बेटा। उही चद्दर कथरी में जोर दे मोर लाल। चुप रह बाबूजी, चुप रह। एक तो हमन गरीब आदमी, हमर घर एक ठन चद्दर अउ कथरी तेला हमर बर जोर दे हो। हव गा। अउ तुंहर मन के गुंजाइश कइसे? ते हमर मन के चिंता झन कर श्याम। तुंहर फिकर नइ करंव वो। काबर रे? गोड़ से लेकर मुड़ तक तोप ढांके पहिरे हस। लेकिन ये बात ला ददा ल नहीं हे सुरता। बने ढंग ले पहिने भी नइ कर कुरता। ददा। हाँ बेटा। मैं तोरे फिकर करथंव गा। तिही हस बेटा एक झन मोर चिन्हइया रे। ठंडा के मारे तोर हाथ गोड़ मन लुक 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 करथे। करथे बेटा, ये कांपत हे रे। एक काम करबे। हाँ। इहिंचे के सरपंच ल एक भका जाके पूछबे। पूछहूं बेटा, पूछहूं रे। सरपंच ल एक भका जाके पूछबे। हाँ। जिकर शौचालय उघरा रही, उहिंचे जाके सुतबे। हाँ, इहाँ के सरपंच ह मोर सुते बर शौचालय बना हे। कस के एक नींद सुतहूं, उठहूं तहन मुड़ी ल भुलकम खुसेरहूं। सुनत हस श्याम, जाग जालो से नइ गोठिया मोर लाल। अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे श्याम। दाई ददा के सुरता झन भुलाबे मोर लाल। ले चलो बेटा। चलो बाबू। चलो। जा रे बेटा, जा रे बेटा। चलो। सुरता लगा के रहिबे मोर, सुरता लगा के रहिबे मोर। जा रे बेटा, जा रे, सुरता लगा के रहिबे। जल्दी आ जाओ। बेटा, बेटा। अरे अपन भाई ला साथ में रखबे बेटा। पढ़े लिखे जाइए बेटा। उंगली ला पकड़ के चलाबे बेटा। ठीक है बेटा, जा। भैया। हाँ श्याम। आज तोर कोई नौकरी के ऑर्डर नहीं आतिस, तो हमला शहर जाके मौका नहीं मिलतिस। हाँ श्याम। कहाँ जात हन? आज शहर जात हन भाई, शहर यार। चल ना। चल ना। चल शहर जाबो न गा भैया। अरे चल भाई, चल, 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 चल। शहर जाते न रे भाई। गाँव ला छोड़ के शहर जाते। चल जाबो गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जाबो। गंवई शहर गा, छोड़ के गंवई शहर गा, झंझा, झंझा, झंझा रे, मोर गंवई, जय मोर गंवई गंगा रे, मोर गंवई, चल शहर जाबो न रे भाई, गाँव ला छोड़ के शहर, जय शहर जाबो न रे भैया, गाँव ला छोड़ के शहर जाबो। अरे वाह! एक से एक बिल्डिंग, एक से एक मोटर गाड़ी, एक से एक मोटर गाड़ी। हाँ श्याम। पर नहीं मिलत हे हमारे पास संगवारी। ए श्याम, ये तो शहर के शुरुआत गली भाई, अंदर तो जाके देखता, बिल्कुल संगवारी मिल जाही भाई। अरे चल। चल, चल। चल, चल, चल। तू है मेरी जान, तुमसे दूर मैं। अरे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं। अरे बाप रे। नागपुर शहर में एक से एक आदमी। एक से एक आदमी सर। कहाँ? कहाँ? हे दाई, सियान आदमी ल कहा छोगे वो कर लाई। एक काम कर, ए रुख संग हम बैठ जाबो। ए गांव के मितानिन ला मैं बला के लात हूँ। ए पागल! तोर दिन नहीं फिर तत्काल अस्पताल भेज देबो। मैं टूरा जात हूँ भाई, मैं टूरा जात हूँ। हमर डहन टूरा जात म सन्नी होय भाई। अरे बेटा, नागपुर के शहर के लोग ऐसे मोटे तगड़े होते हैं। अरे वाह, अतिक बेर ले तोर बात ला समझत रहे मैं ठट्ठा। अब समझ आया बेटा। एक दिन में के हजार ईंटा पोकथस रे चिमनी भट्ठा? ये चिमनी भट्ठा नो हे रे। दुकान चालू करने से पहले अगरबत्ती लगाता हूँ बेटा, अगरबत्ती। अच्छा। इसको खोंचने के लिए भूलका नहीं मिला बेटा, इसीलिए मेरे भूलका म खोंचा बेटा। ओ यार, एक से एक स्टाइल लेकर कर। मने सुखम निकट गई पलपलहा जगह म खोंचथस। अउ वहां से माल निकलथे तेल कामे खोंचथस? ओला एमे जमाथों बेटा। हाँ, ये हदे काय भाई, काय? हत रे साले जंगली देहाती। ए चाय ए बेटा, चाय। ए चाय नो हे बेटा। अरे बेटा। ये तो केटली हे रे। अरे पागल, इसके अंदर में चाय है, चाय। मने एकर तरी म चाय? चाय। इकर तो मैं गिरे गिलास में। जाओ बेटा। ए भैया। अरे हाँ श्याम। चाय दुकान वाला हे। चाय वाले आहे? एक काम कर, पहले चाय पी लेथन। चल। चल, चल। ओ काका, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अउ 5 रुपया कट में चाय पी के जाओ। ओ काकी, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अउ तुंहर लइका मन बर फुग्गा लेके जाओ। यहाँ दे नोनी मन घलो का हे। ए नोनी, आवो, आवो, आवो। अउ चुप्पे मत बइठ नोनी, मोर कले लेके बाबा जी के टुल्लू खावो। हाँ, आवो, आवो, आवो। बाबा जी के टुल्लू खाओ। साले उल्लू। एतिया, दू कप चाय दे पहली फट से। हाँ बेटा। जल्दी कर। अरे ला भाई ला। जल्दी कर। पकड़ बेटा। बस, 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 बस। जा बेटा। चुप है। दूध के रे, दूध के। दूध के बेटा, प्योर दूध के। हैं? दूध के। ए चाय दूध के? बेटा। त कस रे, तुंहर गाय करिया दुहाथे का? लाल लाल चाय दिखत तेला दूध के रे, दूध के। अरे श्याम, पहले पी के देख ले। पीबो त समझ में आही। अरे वाह, एक नंबर हे यार। एक नंबर भाई। नागपुर शहर के चाय भाई पहली बार पियत हन, जबरदस्त। मानना पड़ही, हाँ, एकर थोथना कुछ भी रहे, लेकिन चाय चाय बहुत अच्छा है। हाँ, आज के बाद बसवा के बहुत बहुत धन्यवाद। हमन शहर में रहबो, कभी कभार चाय पियत रहिबे। धन्यवाद, thank you, I love you. डरे नारे नारे हो भैया, डरे नारे नारे हो, नारे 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 हो भैया, अरे ए, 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 भाई, ए। साले हरामखोर, तोर दाई ला मैं ह दीदी कहूँ रे। तुरंत मैं ममा कहूँ रे। अउ ममा कहूँ कथे साले भांचा हा। चाय के पैसा ल तोर ददा दिही। बे, चाय के पैसा नहीं बने, कागज के पैसा बनथे। अरे का होगे श्याम, का बोलत हे? देख ना यार, अभी तक के पैसा नहीं दे हे यार। पैसा नहीं दे? अरे श्याम, ते कैसे बात करत हस भाई? अरे दोनों भाई साथ में चाय पिए हन, पैसा तो हमला देना पड़ही ना। तो मोर जेब में तो कोई पैसा नहीं है। अरे यार, मोर हाथ में काबर टेंशन लेथस, पैसा मैं जेब में रखे हूँ, पैसा मैं दे दूँ। ऐसे का? ठीक है, अउ कहीं ले खोज ले ले। ठीक है। दे देबे भाई। अरे देहूँ भाई, देहूँ, तोर चाय के पैसा। सामान तो एक से एक हे। अउ कुछ सामान ले दे, फिर तोर चाय के। अरे दादा रे। इतना बड़े बड़े सामान हे। बे पागल, ये केस के बदला फुग्गा है और पैसे के बदला बाबा जी के टुल्लू। अरे हाँ यार। ए भैया। हाँ। सामान अब्बड़ अकन हे। ऐसे? दू चार ठन फुग्गा धर लेथन। हाँ, हाँ। एक ठन एकर टुल्लू धर लेथन। धर ले। अबे बे पागल, ये मेरा नहीं है रे, बाबा जी का है, बाबा जी का। तो दूसरा टुल्लू ल काबर बेचथस? अरे बेटा, ये खाने का सामान है, बाबा जी टुल्लू इसका नाम है। हाँ, ये खाने का सामान है, टुल्लू एकरे नाम है। ए, वो इसको देना पड़ेगा, छोटू लाल को दे दो। तो बाबा जी के लिए देते हैं पूरा ला। ये फुग्गा ल दे। कैसे केवरी केवरी है रे? एकाध ठन अउ नहीं हे रे? साले हरामखोर, मोर फुग्गा ला टमाटर समझ के गिंधोल, गिंधोल, गिंधोल के पिचकोल, पिचकोल के फोड़त हे। तोला मारे बिगर नी छोड़ों। क्यों रे साले हरामखोर? साले इतना बड़ा शहर नागपुर शहर है, नागपुर शहर। और साले नागपुर शहर का ट्रैफिक है, देख कर चल नहीं सकता क्या? तुम्हारे साले यहाँ कंधा है क्या? लेकिन कोई बात नहीं बेटा, आज तूने मेरे हाथ से बच गया हरामखोर। ऐसा कोई मेरे हाथ में पकड़े में आएगा ना, इतना मार मारूंगा, इतना फेंट ठोकूंगा।